दिव्यराजसेव्यमान् पावनाग्रिपङ्कजं व्यालविज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे भानुकोटिभास्करं दादितारकं परं नीलकण्ठविप्सितातदायकं त्रिलोचनं कालकालवम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे शूलटङ्कपाशदण्डपाणिपादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरमयं भीमविक्रमं विचित्रताण्डवप्रियं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे भक्तिमुक्तिदायकं त्रसस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं स्थितं समस्तलोकविग्रहं क्षण्वन्विज्ञयमकिङ्किनीलसल्कटिं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे धर्मसेतुपालकं तद्धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमण्डलं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे रत्नपादुकापविरामपादयुग्मकं नित्यमद्वितीयमिष्टदैत्यनं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करालदंष्टमोक्षणं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे अट्टहासभिन्नपद्मजाण्डकोशसन्तितिं दृष्टिपाद पापजालमुग्रशासनम् अष्टसिद्धिदायकं कपालमालिकं दरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे भूतसङ्गनायकं निशालकीर्तिदायकं काशीवासलोकपुण्यपापशोधकं निभं नीतिमार्गकोविदं पुरातनं जगत्पतिं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे कालभैरवाष्टकं पठति मे मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदय लोभदैन्यकोपतापनाशनं ते प्रयान्ति कालव्याघ्रसन्निधिं ध्रुवम् इति श्रीमत् शङ्कराचार्य विरचित कालभैरवाष्टकं सम्पूर्णम्।